بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله كما ينبغي جلال وجهه وعظيم سلطانه، والصلاة والسلام على نبينا محمد وآله جيد دوستن ख़बर ही सिलसिलो असांजो तअम्मुलात क़ुरानिया जेके अल्लाह जे आयतूं पढ़ंदा आहियूं ऐं उन मां इबरत वठंदा आहियूं, उन मां फ़ाइदो वठंदा आहियूं। हीअ असांजो हिसो आहे 55 नंबर। जीअं त दोस्तनि खे असीं सदाईं ॿुधाईंदा आहियूं त अल्लाह ताला ही असांखे हुकुम कयो आहे त अफ़ला यतदब्बरून अलक़ौल, छा हिन लफ़्ज़नि खे कोन था पढ़नि ऐं सम्झनि। इहो सूरत अल-मुमिनून में अल्लाह ताला 8 आयत में चए थो। वरी ॿी जॻह ते सूरत मुहम्मद में चए थो अफ़ला यतदब्बरून अलक़ुरआन अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा। अल्लाह साईं चए थो, छा हिन क़ुर खे कोन था पढ़नि, कोन था सम्झनि, कोन था हिन में सोचनि, छा हिननि जे दिलनि ते ताला लॻल आहिनि। ईअं मुख़्तलिफ़ आयतुनि ते वरी ॿी जॻह ते अल्लाह साईं सूरत अन-निसा में बि चए थो अफ़ला यतदब्बरून अलक़ुरआन। ही क़ुर में कोन था सोचनि, हिन खे कोन था पढ़नि, हिन खे छो नथा हिन खे सम्झनि। वलो कान मिन इंद ग़ैरिल्लाहि लवजदू फीहि इख़्तिलाफ़न कसीरा। ही जेके ॿिए मख़लूक़ खां अचे हा त हुन में वॾो इख़्तिलाफ़ हुजे हा। वरी सूरत अल-मुमिनून में बि चए थो अफ़ला यतदब्बरून, यानी काफ़ी आयतूं असांखे इहे मिलनि थियूं इन जे बारे में। तदब्बुर कयो, क़ुर खे सम्झो, क़ुर खे पढ़ो। अॼु असांजी आयत जेके आहे इहा आहे वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। अल्लाह युरीद, सूरत निसा 28 आयत आहे। जेॾीमहिल अल्लाह ताला काफ़ी किस्सा आंदा त इंसान जेको औरत सां पंहिंजे घर वारे सां नथो ठहे, पोइ वरी यानी फितनो फ़साद थो थिए, पोइ या उनखे तलाक ॾिए थो, या ठही था वञनि। उन खां पोइ वरी अल्लाह ताला इहो ज़िक्र कयो त वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। अल्लाह चाहे थो त तव्हां तौबत ॾे, तवजो कयो ऐं तव्हां ते तौबा अल्लाह सां क़बूल करे ऐं तव्हांखे वरी बि सही रस्ते ते आणे। त इहो छाजे लाइ अल्लाह ताला असांखे इहो सभु शइ ॿुधायो, छो जो अल्लाह असांजो ख़ालिक़ मालिक आहे, उनखे ख़बर आहे त हीअ जेके असां जेके अमल कयूं था, शादियुनि में वरी जहिड़ा मायुनि सां निकाह नथा टुटी था वञनि, जा महर नथा ॾियनि मर्द, या कीअं, इहे सभई इंसान जा इरादा जेके आहिनि इहे इंसान जे करे थो। त अल्लाह साईं चए थो उन खां पोइ त इंसान वरी बि तौबा करे सघे थो। वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। इहे सूरत निसा में छाजे लाइ त इंसान गुनाहगार आहे, इंसान कमज़ोर आहे। ॾाढी दिलि चएसि थी मां शादी कयां, मूंखे औलाद थिए, मुंहिंजो घर थिए, पर वरी बि ॾिसंदो त नथो ठहे, ख़र्च वधी था वञनि, घर वारे जा फरमाइशूं घणियूं आहिनि, पोइ वरी परेशान थो थिए, वरी माइटनि में छॾे थो अचे। इन जे करे अल्लाह साईं इन खां पोइ वरी असांखे चयो त जे ठही वञो त सुठो। उन खां पोइ वरी इहो अल्लाह ताला गफ़ूर रहीम आहे, चई थो वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। तव्हां तौबा ॾे तवजो कयो, तौबा ॾे सोचो, इन में सोचो, छो जो इहे कम जेके आहिनि दुनिया जा ॾुखिया ॾींहं आहिनि। अल्लाह साईं क़ुर में चयो ख़ुलिक़ल इंसानु फ़ी कबद। इंसान जेको आहे सॼी दुनिया में परेशान हूंदो। ईअं केरु न सोचियो यार असीं ग़रीब हूं तॾहिं परेशान हूं ऐं अमीर परेशान न आहिनि। तो अमीरनि सां वेह त अॻ में असां वेहूं था, असांखे ख़बर आहे। हुननि जूं परेशानियूं ॿुधंदे चवंदे यार असां ॾाढा ख़ुशि आहियूं। जेके अमीरनि खे परेशानियूं आहिनि उहे जे 1000 परेशानी आहे त तोखे 200 बि परेशानी कान्हे। या ग़रीब जेके आहे, असीं ग़रीब आहियूं, असांखे ख़बर आहे त इंसान खे छाजी परेशानी आहे, रोज़ीअ जी सिर्फ़ु। जा अलाह न करे का बीमारी न थिए, जा अलाह न करे को किराएदार न अचे मथां अचे बीहे। पर जेके अमीरनि सां असीं वेहूं था उन्हनि जूं परेशानियूं ॿुधंदे त उन्हनि जा किरोड़ हलिया था वञनि। कॾहिं उन हल ज़ालिम जे मथां वरी ॿिया ज़ालिम आहिनि, उहे उन्हनि खे धमकियूं था ॾियनि, असीं खसींदासीं तव्हांखे हीअं कंदासीं। हर ज़ालिम जे मथां ज़ालिम, हर शाहूकार जे मथां शाहूकार, वेंदे बादशाहनि ताईं बादशाहूं इहो रुॻो हुननि जी सोचनि त असांजी बादशाही न खसी वञे, असां ते आवाम न बिगड़िजी वञे। हुननि जी निंड हराम आहे। ग़रीब तूं मां जेके हूं अचे थकिजी शाम जो अचे जन मथो रखूं था हंध ते त असांखे ख़बर कान थी पए कहिड़े जहान में आहियूं। अमीरनि खे सुयूं थियूं लॻनि, गोरियूं था खाइनि त सिकनि था निंड जे लाइ, नथी अचेनि उन्हनि खे निंड। भलो खाइनि था, भलो पाइनि था, भला घर में रहनि था, पर दिलि में सुकून न आहिनि। दिलि में सुकून न आहिनि, न आराम अथनि। असांखे इहो अल्हम्दुलिल्लाह केॾीमहिल वञी जिथे बि वञी घुमूं फिरूं था, केरु असांखे चवंदो वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। अमीर जेको आहे सिकंदो त इन कंहिं बाज़ार में वञी घुमां, जीअं तूं मां घुमूं था, कंहिं सुठी नंढड़ी होटल ते, ग़रीबाणी होटल ते चांहि पियां या मिठाई खावां या मानी खावां, तूं मां खाई सघंदासीं, उहो न खाई सघंदो। हू टिजंदो हर कंहिंखां। को बि चुर फुर थी त चवंदो ही मूंखे अगवा करणा आहिनि। का गोली का लॻंदी हवा में चवंदो मूंखे माणे था अचनि। इहा ज़िंदगी आहे, उन्हनि जी ज़िंदगी तेल आहे, ईअं न सम्झ त हू ख़ुशि आहिनि।
हाँ तुंहिंजे नज़र मुंहिंजे नज़र में अथई अमीर ख़ुशनि वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। अल्लाह साईं असां ते तौबा चाहे थो, पर इंसान कॾहिं बि इहो न सोचे त मां ॾुखियो आहियां ॿिया सुखिया न। हर कंहिंखे अल्लाह ताला ला युकल्लिफुल्लाहु नफ़्सन इल्ला वुसअहा। अल्लाह ताला हर कंहिंखे मुसीबतूं तकलीफ़ूं विरहाए ॾेई छॾियूं, छो जो महसूसु थिए त हीअ दुनिया जेकी आहे हिन दुनिया में सुकून न आहे। वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। हीअ तौबा करे दुनिया में अमल सालिह कयो, असांजी जन्नत आख़िरत में आहे, हिते कान्हे। हिते जेके ॾुखियाई आहे तकलीफ़ूं आहिनि, ख़ुशि जेके 2 मिंट 3 मिंट इहे जेॾी महिल से हरम में वञी निमाज़ पढ़ूं था, तवाफ़ कयूं था, अलाह खे यादि कयूं था, दौर कयूं था, क़ुर पढ़ूं था, नबी जी क़िसूं था ॿुधूं, साहबियुनि जा क़िसा ॿुधूं, दिलि खे सुकून थो अचे, एॾो सुकून थो अचे जो अखियुनि मां पाणी बीहे नथो। उहा असांखे ख़ुशि इहा सुकून जो मिंट इहे आहिनि। जीअं न त अमीरनि खां पुछो, इहा शइ हुननि वटि ठुप कान्हे। शेखुल इस्लाम बिन तैमिया चए थो लौ अलिम अल मुलूक व अबना अल मुलूक मा नहनु फीह मिन अस्सआदा लजालदून अलैहा बिस्यूफ। चए अमीरनि खे वज़ीरनि खे जन ख़बर हुजे असांजे दिलि में कहिड़ो सुकून आहे, कहिड़ो खाऊं पियूं, आराम सां सुम्हूं था, पेट भरे था खाई सुम्हूं था। जे अमीरनि खे न इहा ख़बर हुजे त असीं केतिरो खाऊं पियूं था ऐं केतिरो सुकून में निंड था कयूं त लजालदून अलैहा बिस्वाब। जे असां सां अचे तरारुनि सां जे विढ़नि त इहो सुकून असांखे जो असांजा पैसा तव्हां खणो। जे उन्हनि खे ख़बर हुजे असीं केॾो खाई पी आराम सां सुम्हूं था, पाड़े वारनि सां खिलूं ॻाल्हायूं था, टहिक था ॾियूं, भाकुर था पायूं, शादियुनि में वञूं था, त हू असां सां अचे विढ़ंदा त असांखे इहा सुकून असांखे मिले। इहे अमीर वज़ीर जेके आहिनि उहो बॉडी गार्ड 2-2 3-3 4-4 छो था खणनि, गाॾियूं अहिड़ियूं ठाहींदा जंहिंमें गोली बि न लॻे, छो जो ज़ुल्म सां पैसा गॾु कया अथनि, सुकून न आहिनि। जीअं इंसान खे पैसा घणा थींदा, ईअं पहिरियां तूं पैसा थोरा हूंदा त उन्हनि जी पाण पैसनि जी तूं हिफ़ाज़त कंदे त चङी तरह ख़र्चु कयां, थोरो ख़र्चु कयां, अहल औलाद आहिनि, महिमान माण्हू आहे त इन जी हिफ़ाज़त तूं कंदे। जीअं पैसा घणा थींदे, शेखुल इस्लाम बिन तैमिया जो क़ौल आहे, जीअं पैसा जंहिंखे घणा थींदा त उहो पैसा जेको आहे न उहो पहिरियां पैसा तुंहिंजी हिफ़ाज़त कंदा, पोइ वरी तूं पैसनि जी हिफ़ाज़त कंदे। छो पैसा जंहिं महिल तोखे न हूंदा त छा खटिजंदे, कहिड़े चोरी खटिजंदे त मुंहिंजा पैसा केरु खणी वेंदो, अथई कोन त तूं कोशिशि हूंदे इन पैसनि खे गॾु करण में, इहा तकलीफ़ तोखे हूंदी। पर जंहिं महिल घणा थींदई न रुॻो सोचींदे यार मुंहिंजो सौटु मूंखे खसींदो, मूंखे पुफाट मुंहिंजे लाइ पियो खॾो कोटरे, इन जो जा फलाणो अमीर जा फलाणो वज़ीर जा फलाणो MNA जा ऐसे जो इहो मूंखां खसींदो, इहा सभिनि जी नज़र तो में हूंदी त इन खां पैसा कीअं खसियूं। इहा ज़िंदगी आहे। तंहिंजे करे अलाह साईं चए थो वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। तंहिंजे करे इंसानु सोचे त हराम शइ हराम आहे, जेकी हलाल शइ हलाल आहे, थोरी हुजे अलाह साईं एतिरी ॾिए जो असां ॿिए जी मोहताजी न हुजे, पर अलाह जे ख़ातिर अमल कयूं, अलाह जे ख़ातिर उथूं वेहूं, सुबुह सां वञी रोज़ी कयूं, जेसिताईं हिन दुनिया मां असां अखियूं ॿूटींदासीं ख़ैर ते ऐं हलिया वञूं। न घणा पैसा हुजनि, न घणा ॾोह हुजनि, न घणियूं तकलीफ़ूं हुजनि, ऐं जीअं आयासीं सलामत सां ईअं निकिरी वञूं, बची वञूं ॾोहनि हराम पैसनि खां, बची वञूं हराम शहवतनि खां। अलाह साईं जेतिरो असांजे मुक़दर में लिखियो आहे उहो पर असां अलाह खां घुरी वठंदासीं त अलाह ॾींदो। तंहिंजे करे अलाह ताला चए थो वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम। इहो सूरत अन-निसा में 27 में वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम युरीदु अल्लज़ीना यत्तबिऊन अश-शहवात अन तमीलू मैलन अज़ीमा। चए अलाह साईं चए थो त इहो शैतान जेको आहे चाहे थो त तव्हां शहवतुनि जे पोयां लॻो, औरतुनि जे पोयां लॻो। शहवत सिर्फ़ु पैसनि जी औरतुनि जी न हूंदी आहे, शहवत कॾहिं बंगुलनि जी हूंदी आहे, कॾहिं गाॾियुनि जी हूंदी आहे, कॾहिं औरतुनि जी हूंदी आहे। तंहिंजे करे इंसानु सदाईं अलाह खां इहा शइ घुरे त अलाह साईं असांखे इन सभु शहवत खां, इन्हनि शयुनि खां अलाह साईं बचाए। हिते हिकिड़ो क़िसो असांखे यादि अचे थो, हिते क़िसो यादि थो अचे फुदैल बिन इयाद जवानी में, इहो जेको सफ़ा यानी चोरी कंदो हो, ॾिंगो माण्हू जीअं लोफर थींदो आहे, त उन जी हिकिड़ी छोकिरी सां दिलि थी वई त राति जो वञे पियो घरनि जे मथां टुपी उन खे मिलणु, त ॾिठई हिकिड़े घर में हिकिड़ो माण्हू बि थो तिलावत क़ुर जी करे, ऐं तिलावत क़ुर में इहो बीही रहियो चुपड़ी करे ॿुधे पियो उनखे, त ॿुधई त हुन इहा आयत पढ़ी अलम यअन लिल्लज़ीना आमनू अन तख़शअ क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह। अलाह साईं ॾिस क़ुर अहिड़ी शइ में ताक़त रखे छॾी आहे जो इंसानु नथो बीही सघे उनखे ॿुधी। ऐं चोर हो, बदमाश हो, भित जे मथां चढ़ियो वेठो हो, त ॾिठई हीअ आयत अलाह ताला जे कलाम मां हीअ हमरा हिकिड़ो घर में पढ़े बि थो अलम यअन चए थो, अलाह साईं चए थो त अञा टाइम न आयो आहे छा लिल्लज़ीना आमनू, जंहिंखे ईमान आहे, अन तख़शअ क़ुलूबुहुम छा दिलियूं हुननि जो ख़ुशू में अचनि, अलाह जे ख़ौफ़ में अचनि, लिज़िक्रिल्लाह। त इहे आयत हू ॿुधी उते सफ़ा
चुप थी वियो वेही रहियो चई त मां ईमान अलाह से मूंखे सॾंदो करे त ओ मोमिन अलाह खे यादि कयो ऐं अलाह ॾे मोटो ऐं मां राति जो भितियुनि जे मथां चढ़ंदो त उतां छाजे लाइ पंहिंजे शहवत ऐं पंहिंजे ग़लति कमनि जे लाइ ऐं मुस्लमाननि जे घरनि जे मथां बि थो चढ़ां त इहो इन तौबा कई मोटियो उन मां ऐं पंहिंजो मुल्क छॾे अचे मके में अचे वेही रहियो उते इबादत जो इख़्तियार कई हिन जो कमु रुगो चोरी हूंदो फुर हूंदो हो हाजियुनि खे उमिरि वारनि खे फुरंदो हो राति रस्तनि में पर इहो सभु कमु छॾे मके ॾे तवजो कई ऐं वेही रहियो त मां इबादत कयां इन जी सभु तौबा जी छाजो क़िसो अलम यअनिल्लज़ीना आमनू अन तख़शअ क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह अञा उहो टाइम न आयो आहे मुस्लमान ओ मोमिन ओ मुस्लमान तो अलाह ॾे मोटी अलाह जे कलाम खे पढ़ी त उनखे वॾो दिलि में असरु थी पियो ऐं हुनखे वॾो नदम थियो तौबा कई ऐं अचे वेही रहियो इबादत जे मके में वेही रहियो हू सम्झे पियो त अलाह साईं मुंहिंजी तौबा क़बूल कोन कंदो अलाए छा भई हिकिड़ो दफ़ो ॾिठईं मके जे घिटियुनि में हिकिड़ो नंढड़ो ॿारु उन माणस कुटे ॿाहिरि दर खां कढी छॾींसि रोए पियो रोई रोई दर ते हू सॾु करे माउ खे पर हुन माणस दर बंदि करे छॾियो रोई रोई हू दर खड़काए ॿारु पर न पियो यानी दर न पई माणस खोलेसि ऐं रोए पियो त सॾु पियो करे माणस खे पर हिन खे रोई रोई उते दर ते सुम्ही पियो ॿारु नंढड़ो त हीउ ॾिसे पियो हुनखे परे खां पोइ हुनजी माउ आस्ते आई ऐं हुनखे ॾिठईं त रोई ऐं रोई सुम्ही पियो दर जे भरिसां त हुनखे इन किसे मां वॾो फुदैल इब्न इयाद खे वॾो असरु थियो त ॾिठईं त हिन न ॾिस अलाए कहिड़ो ॾोह कयो जो माणस हिनखे घर मां कढी छॾियो पर चमाटो हईंसि ॿाहिरि उछलाए छॾींसि पर हीअ रोई रोई दर ते सुम्ही पियो वरी हुनखे ॾिस इहो हरम जे भरिसां बीठो ॾिसे पियो त हीअ वरी माणस आई दर ॾिठईं त छोकिरे निंड अची वई दर ते रोई रोई माणस हुनखे खणी ऐं हुनखे भाकुर में विझी ऐं अंदरि खणी वई घर पंहिंजे त हिन चयो त मां एॾा ॾोह कया हाणे अलाह मूंखे मोटाईंदो छो जो हीअ जे अलाह गफ़ूर रहीम आहे त इंसानु आहे पर हिते त हिन सोचियो त मां बि ईअं अलाह जे दर ते वेही रुगो रोई ऐं इबादत कयां त अलाह साईं मुंहिंजी तौबा क़बूल करे हिते इहो ॾिस इब्न मुबारक चोर हो बदमाश हो पर इन जी दिलि एॾी नरम थी वई इबादत ऐं इल्मु पढ़ी हरम में रुगो दर्स दुरुस ॿुधंदो हो त ॾिठईं हिकिड़े छोकिरो जनाज़ो खणी आयो माण्हू उनखे ॾिसे पियो पीउ रोए पियो चएसि पियो छो चईं अलाह मूंखे क़यामत ॾींहुं मिलंदो अलाए न मुंहिंजो पुटु वरी मिलियो इब्न मुबारक वॾो आबिद ज़ाहिद अब्दुल्लाह इब्न मुबारक उनखे मिलियो उन भाकुर पातसि त ॿुधो ई हिन वॾो इबादत वारो आहे आलिम थी वियो आहे फुदैल इब्न इयाद चोर मां बदमाश मां आलिम थी वियो त इब्न मुबारक हुनखे छा चयो चई त मां इब्न मुबारक या अबा अली हिनखे फुदैल खे चयो अबा अली मां अहसन मन हाल मन क़ता इलल्लाह चई कहिड़ो उन माण्हू खां भलो आहे जेको सिर्फ़ु पंहिंजे पाण खे फ़ारिग़ करे छॾी अलाह जे इबादत जे लाइ त इब्न मुबारक हुनखे इहो चयो त हीउ बेहोश थी किरी पियो ऐं मरी वियो ॾिसो न रुगो लफ़्ज़नि सां अब्दुल्लाह मुबारक इहे लफ़्ज़ चएसि त कोई तोखां भलो कहिड़ो थींदो जेको माण्हू पंहिंजो सभु शइ छॾे ऐं रुगो अलाह जे घर जे काबतुल्लाह जे अॻियां इबादत जे लाइ फ़ारिग़ थी वियो त इहो हुन ॿुधी हिन दुनिया मां अखियूं ॿूटे वियो अलाह ॾे त ॾिसो त इहे इबादत वारा हर को इंसानु इन्हनि जहिड़ो थी सघे थो पर सही नियत करे सुठी नियत करे अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए ऐं हिन क़ुर खे असीं पढ़ूं हिननि जे आयतुनि खां वल्लाहु युरीदु अन यतूब अलैकुम इहे जेके इहे तो असां पंहिंजे हिननि जे अॻियां कयूं इन्हनि जे एतिबार कयूं इन मां असां फ़ाइदो वठूं अलाह ताला असांखे तव्हांखे ख़ुलूस नियत जे अदब इख़लाक़ जे क़ुर जी ऐं ख़ुलूस नियत जे इन मां रियाकारी खां बचाए हादा वल्लाहु आलम सल्लल्लाहु अलैहि सय्यिदना मुहम्मद।